अछुके आइल बड़ो नचनिया के नहालो ए राजा जी, आउ करे चक्कर में ना तू खालो ए राजा जी। अछुके आइल बड़ो नचनिया के नहालो ए राजा जी। नमस्ते प्रणाम, हम आप सबके राइटर दुर्गेश बेदर्दी और आज ब्रांड गाना लेके आइल बनी आप सब कलाकार खातिर। धनंजय धड़कन एगो गाना गौले बड़न, छुके आइल बड़न नचनिया के नहाल ई राजा जी। यही धुन पर हम लिख के आप सबके गाना ले बनी, आप सबके मुखड़ा सुनावे जा रहा बनी कि एने पड़ता बेहू फर जवनिया ए राजा जी, आयने पड़ता बेहू फर जवनिया ए राजा जी। आ बहरा गोइल छोड़ी कनिया ए राजा जी, आ बहरा गोइल छोड़ी कनिया ए राजा जी। अयने पड़ता बेहू फर जवनिया ए राजा जी, एने पड़ता बेहू फर जवनिया ए राजा जी। तो आप सबके मुखड़ा सुनौनी है, तो अब आप सबके अंतरा सुनावे जा रहल बानी कि ठंडी से देह हमारे खूब कठुआता, आवेलो ना घरे तहरा तनी ना बुझाता। हो ठंडी से देह हमारे खूब कठुआता, आवेलो ना घरे तहरा तनी ना बुझाता। आ झरलो ना देह के कब पनिया ए राजा जी, आ झरलो ना देह के कब पनिया ए राजा जी। एने पड़ता बेहू फर जवनिया ए राजा जी, एने पड़ता बेहू फर जवनिया ए राजा जी। तो अब आप सबके सुनावे जा रहा बनी लास्ट अंतरा, यानी कोनो वीडियो में तो लास्ट अंतरा ना बताओ, लेकिन ये गाना में लास्ट अंतरा बताओ तनी जो नाम वाला वीडियो बा। तो आप सबके लास्ट अंतरा यानी दूसरा का अंतरा सुनावे जा रहा बनी, आप सब सुनी कैसे बा कि दूर गेस बेदर्दी अब तो होत ना बसबर, लागत रखले बाड़ कवनो तुल भर। हो दुर्गेश बेदर्दी अब तो होत ना बसबर, लागत रखले बाड़ कवनो तुल भर। आ बहरा में काट तार चनिया ए राजा जी, आ बहरा में काट तार चनिया ए राजा जी। आयने पड़ता बेहू फर जवनिया ए राजा जी, एने पड़ता बेहू फर जवनिया ए राजा जी। तो ई रहला लास्ट अंतरा, जौन की लास्ट अंतरा आप सबके गा के सुना देनी। अब आराम से जे भी कलाकार गावे चाहता है ये गाना के आराम से सुन के और गा सकता, म्यूजिक बनवा के, या फिर म्यूजिक हमरो लगे बनेला, यानी पर्सनली में जो गाना लिखावे चाहता वो भी हमसे संपर्क कर सकता। पर्सनली में गाना एक से एकाल ब्रांड गाना लिखेनी, ओकरा बाद से म्यूजिक कम बजट में ब्रांड म्यूजिक बनावेनी हमरा यहाँ बनेला। और रिकॉर्डिंग करावे खातिर भी आप सब संपर्क कर सकतानी। बालाजी रिकॉर्डिंग स्टूडियो, जादवपुर बाजार, गोपालगंज, बिहार। और एगो और बात बा, जे भी कलाकार ये गाना गावता वो हमारा व्हाट्सएप पर गाना के लिंक भेज दी, हम प्रमोट कर दें, प्रमोशन कर सकतानी अपना चैनल के माध्यम से। हम लोग 4-5 गो चैनल बा, सब चैनल से प्रमोशन कर दें गाना के, और एक से एकाल बढ़ के। और हर दिन हमारा चैनल के माध्यम से गाना ही हमार लिखल। आप सब हमारा चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी, कमेंट करी और दबा के शेयर करी। नमस्ते प्रणाम, हर हर महादेव।